जय जय श्री सुदर्शना. This is Sri Vairagya Panchakam recitation. श्रीमान् वेङ्कटनाथार्यः कवितार्किककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि. क्षोणीको न शतांशपालनकला दुर्वारगर्वानलक्षुभ्यत्क्षुद्रनरेन्द्रचाटुरचना धन्यान्न मन्यामहे. देवं सेवितुमेव निश्चिनुमहे योऽसौ दयालुः पुरा. दानामुष्टिमुचे कुचेलमुनये दत्ते स्म वित्तेशताम्. क्षोणीको न शतांशपालनकला दुर्वारगर्वानलक्षुभ्यत्क्षुद्रनरेन्द्रचाटुरचना धन्यान्न मन्यामहे. देवं सेवितुमेव निश्चिनुमहे योऽसौ दयालुः पुरा. दानामुष्टिमुचे कुचेलमुनये दत्ते स्म वित्तेशताम्. शिलं किमनलं भवेदनलमौदरं बाधितुं पयः प्रसृतिपूरकं किमुनधारकं सारसम्. अयत्नमलमल्लकं पथि पटच्चरं कच्चरम् भजन्ति विबुधा मुधायः कुक्षितः कुक्षितः. ज्वलतु जलधिक्रोडक्रीडत्कृपीड भवप्रभा प्रतिभटपटुज्ज्वालामालाकुलो जठरानलः. तृणमपि वयं सायं सम्फुल्लमल्लिमतल्लिका परिमलमुचा वाचा याचामहे न महीश्वरान्. दुरीश्वरद्वारबहिर्वितर्दिका दुरासिकायै रचितोऽयमञ्जलिः. यदञ्जनाभं निरपायमस्ति मे धनञ्जयस्यन्दनभूषणं धनम्. शरीरपतनावधि प्रभुनिषेवणापादनात् अबिन्धन धनञ्जय प्रशमदं धनं दन्धनम्. धनञ्जय विवर्धनं धनमुदूढगोवर्धनं सुसाधनमबाधनं सुमनसां समाराधनम्. नास्ति पित्रार्जितं किञ्चित् न मया किञ्चिदार्जितम्. अस्ति मे हस्तिशैलाग्रे वस्तुपैतामहं धनम्. नास्ति पित्रार्जितं किञ्चित् न मया किञ्चिदार्जितम्. अस्ति मे हस्तिशैलाग्रे वस्तुपैतामहं धनम्. कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवे नमः. वादित्विपशिरोभङ्गपञ्चाननपराक्रमः श्रीमान् वेङ्कटनाथार्यः शिरं विजयतां भुवि. श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः.